जिं थौं कनेत्यनागु विषय खः योग्यम्ह गुरु। योग्यम्ह गुरु जुल धाःसा तिनि मस्तय् जीवन नं सफल जुइ जुयाच्वन। आः थ्व थुइका बिया लागि जिं भगवान बुद्धया पालय् जुयावंगु घटनात कना हये। बुद्धया पालय् चूलपन्थ व महापन्थ धकाः निम्ह दाजुकिजा दु। अले चूलपन्थ धइम्ह, महापन्थ धइम्ह निम्ह दाजुकिजा दु। अले महापन्थ धइम्ह पहिला हे भगवान बुद्धयाथाय् वनाः भिक्षु जूवंम्ह जुल। अले भिक्षु जुयाः च्वंच्वं च्वंच्वं अले वइत ज्या ब्यूगु छु, भोजन याकेथाय् स्वयेगु पति। अले लिपा हानं किजाम्ह चूलपन्थ नं भिक्षु जूवल। व भिक्षु जूवःबलय् भगवान बुद्धं दाजुम्हय्सित हे लःल्हानाबिल का। का छं किजा भिक्षु जूवल, वइत स्यनेकने या, ब्वंकि धकाः लःल्हानाबिल। लःल्हाना ब्यूगु थें तुं दाजुम्ह किजाम्ह चूलपन्थयात गाथा छपु ब्वंके ब्यूगु का। अले व गाथा छपु ब्वंके ब्यूगु लच्छि दतं नं कण्ठ वय्के मफु का। आः झी मनूतय् नलेज धइगु ज्वरय् मजू, गुलिस्यां छकः धायेगु हे थू का। गुलिसितं झिकः धाःसां हे मथूपिं दु का। ला थःथःगु नलेज धइगु दु, थःथःगु ज्ञान, मला, गुलि ज्ञान तिख्र जू मजू धइगु दु। अले वं चाहिँ लच्छि तक ब्वनं हे गाथा छपु मवय्कूलिं दाजुम्हय्सिया मछाःसे च्वन। आः थ्वइत गय् यानाः उलिमछि विद्या स्यनीगु, उलि हे मवय्कूम्ह, थ्व थन तये मज्यू धकाः मतिइ तयाः वइत दुगु हे हिसाबय् मतः। मतःबलय् वइ म्हाइपुयावल का, किजाम्हय्सिया म्हाइपुयावल। लिपा जूबलय् म्वाःल, छ थन च्वने म्वाःल, छ आखः ब्वने मफुम्ह, बुद्ध शासनय् च्वना छु याये हुँ, छेँय् हुँ धकाः छ्वल। धाल। धाःबलय् अले आः दाजुं हे च्वने मते धासेंलि ला जि च्वने मजिल धकाः दाजुम्हय्सिके बिदा कयाः सुथय् कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां सुनां हे मखंवं पिहां वंगु ला भिक्षु जुयाच्वंम्ह चूलपन्थ। आः थ्व शासनय् च्वनाः जितः ठीक मजुल, जिमि दाजुं हे जितः तये मखु धाय्क जि च्वने मखु धकाः पिहां वन। पिहां वंबलय् अले भगवान बुद्धं सीका बिज्याःगु का। भगवान बुद्ध धइम्ह सुथय् न्हापां हे ध्यानय् च्वना बिज्याइ दु का। ध्यानय् च्वना बिज्याइबलय् खना वइगु का, सु सु गथे धयो महाकरुणा समापत्ति ध्यानं खना वःबलय् व हे चूलपन्थयात खन का। दाजुम्ह किजाम्ह चूलपन्थयात ला छ्वल खनी, व ला पुण्य संस्कार दुम्ह खः, तर वइत द्वपुयाच्वन। मला द्वपुयाच्वंगुलिं यानाः, अविद्यां द्वपुयाच्वंगुलिं वं ब्वने मफयाच्वन। भगवान बुद्ध सरासर व चूलपन्थ वनाच्वंगुलिं थ्यंकः बिज्यात। बिज्याःबलय्, ए, सु आं छ? जि चूलपन्थ। अले गन वनेत्यनागु ले छं? जिमि दाजुं जितः गाथा छपु हे वय्के मफुम्ह, उकिं छेँय् हुँ धाल। उकिं जि छेँय् वनेत्यना धाल। अले छं द छकः नं धाः वये म्वाः ला, जिके न्यं वये म्वाः ला, दाजुं धायेवं हे वनेगु ला ले धाल। जिं छपिन्थाय् धाः मवया धाल। का म्वाः ला वा, जिथाय् वा नु धकाः भगवान बुद्ध च्वना बिज्याइ बिहारय् ब्वना यंकल। अले ब्वना यंकाः अले भगवान बुद्धं वइत ज्या छगू बिल का। ला, छु ज्या बिल धाःबलय् त्वइसं रुमाल छकू बिल। त्वइसं रुमाल छकू बियाः छं का थ्व रुमाल छगू बुब्वः स्यानाति। रजोहरणं, रजोहरणं धकाः छं धयाः बुब्वः स्यानाच्वँ धाल। धात्थें भगवान बुद्धं व तुयु रुमाल छकू ब्यूगु कयाः रजोहरणं, रजोहरणं धकाः बुब्वः स्यानाच्वन। मला स्यानाच्वंच्वं च्वं आः तुयु कापः धइगु ला झीगु ल्हातय् खिति दु नि ला, चःति दु। अले चःतिं व खिति हाकुयाः रुमाल हाकुस्वना वः। अले अथे रुमाल हाकुस्वना वयेवं वइत मतिइ वन। ए, न्हाचः भगवान बुद्धं ब्यूबलय् त्वइसं रुमाल, आः तुरन्त हे थ्व हाकुया वल धकाः वं थुइकाकल। उइके भचा ज्ञान दयावल का, हला, संस्कार स्वानावल। अले थुया वःबलय् ले भगवान बुद्धं आम रुमाल जक हाकु स्वये मते, छंगु मनय् नं गुलि हाकु खिति दु, व स्व नै धकाः धाल। आ झीके ला क्लेश हे 10गू मछि दु का, ततःधंगु क्लेश खला। व 10गू क्लेश छु धाःबलय् लोभ, द्वेष, मोह, मान, दिट्ठि, विचिकिच्छा, थीन, उद्धच्च, अहिरिक, अनोत्तप्प धकाः 10गू क्लेश दु का। आ लोभ धयो झी थःगु जक दयाः मगाःनि मनूतय् ला, मेमेपिं नं लोभ याः वनी यः का। ला झीसं न्यनाः सीका मते ला, थःगु धन जक दयाः मगाः, कर्पिनिगु धन नं मिखा दयाः काः वनी यः का, ला लोभ। अन द्वेष धयो छु तं का। झी मिखां खनीबलय् मयःगु खन कि तं पिहां वइ, ला। न्हाय्पनं मयःगु न्यनेमाल कि नं तं पिहां वइ, न्हासं नवःगु नतुनेमाल कि तं पिहां वइ यः। म्हुतुं नं साःसाःगु नये मन्त ला तं पिहां वइ यः। शरीरं नं थः यःथाय् च्वने मन्त ला तं पिहां वइ यः। द्वेष धाइ क्लेश का व। लोभ, द्वेष, मोह धयो धर्म, अधर्म, कुशल, अकुशल छुं हे मस्यू का। थ्व याःसा धर्म जुइ, थ्व याःसा अधर्म जुइ धकाः नं मस्यू। थ्व याःसा कुशल जुइ, व याःसा अकुशल जुइ धकाः छुं हे मस्यू का। मला मोह धयो मूर्ख धाइ का। मूर्खपिसं न्ह्यागुं ज्या याइ नि, न्ह्यागुं खँ ल्हाइ का खला। धाये मज्यू नं धाइ, याये मज्यू नं याइ। व मोह का। लोभ, द्वेष, मोह। मान धयो अभिमान दयाच्वनी यः का। झी अभिमान दत ला नं गु अरहन्त जुइगु शक्ति नं लिज्यां वनाच्वनी यः का, त्वपुयाच्वनी यः का, अभिमान यानाः ला। अभिमान धयो नं झीत मज्यू। अभिमान धयो नं यक्व प्रकारं वये यः का। यक्व धन सम्पत्ति दत ला नं वये यः, यक्व सःस्यू जुल ला नं वये यः, यक्व बांलात ला नं वये यः। अभिमान वइबलय् चाय्काच्वनेमाः। अभिमान धयो नं क्लेश हे का। लोभ, द्वेष, मान, दिट्ठि धयो दनि का। मिथ्या दृष्टि जुयाच्वनी का। धर्मयात अधर्म, अधर्मयात धर्म धकाः थुइकाच्वनी का। झीत न्ह्याबलें मिथ्या दृष्टि धर्म यक्व यक्व हे दु का। दिट्ठि विचिकिच्छा धयो शंका का। बुद्धया विषयलय् शंका, धर्मया विषयलय् शंका, संघया विषयलय् शंका वयाच्वनी फति। मला व शंका धाइ का। अन अहिरिक अनोत्तप्प धयो दु का। अहिरिक धयो पाप यायेबलय् मछाः मजुइ पति का। पाप यायेबलय् मछाः मजुल ला न्ह्यागुं पाप याः जुइ ला। उकिं मछाः मजूपिसं पाप याइ धइनि ला। अन अनोत्तप्प धयो पाप यायेबलय् मग्याइगु का। ला। व नं क्लेशत हे का। अन व 10गू थें क्लेश दु का। व क्लेशं त्वपुयाच्वन धाय् झीसं छुं हे सीका काये फइ मखु। मला। अले व मचानं सीका काल कि जिके ला ओहो यक्व हे क्लेश दनि खनि का, उकिं थ्व रुमाल हाकुया वल धकाः वं थुइकल। थुइकूबलय् अले भगवान बुद्धं नं छंके दुने छु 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 मभिंगु दु, व फुक्क छं चाय्कि, चाय्कि धकाः चाहिँ धाल। धाःबलय् व ला चाल। चाःबलय् ला अले भगवान बुद्धं मला वयात नं उपदेश नं बिया वंच्वंगु दु। लिपा ला व तुरन्त हे अरहन्त जुल का। ला आ दाजुम्हं धाःथें छेँय् वंगु जूसा अरहन्त जुइ फइ ला? फइ मखु ला। अले भगवान बुद्धं ला चेतोपरियाय ज्ञान दु, व स्वल बुद्धके ज्ञान दु ला, ज्ञान दु स्यू यानाः वयात छेँय् मछ्वसे वयात रजोहरण धयागु पति छगू ज्या बियातःगु का। भगवान बुद्धं मला कर्पिनिगु मनया खँ सीकाः ल्वय्क ल्वय्क वसपोलं उपदेश बिया बिज्याइगु का, ज्या बिया बिज्याइगु। अय्‌जुयाः वसपोलया पालय् अरहन्त जूपिं, सोतापत्ति मार्गय् थ्यंपिं, सकदागामी मार्गय् थ्यंपिं, अरहन्त मार्गय् थ्यंपिं यक्व यक्व दु का। अले वयात ला ज्ञान प्राप्त जुल। क्लेश 10गू मध्ये सोतापन्न जुल ला स्वंगू क्लेश मदइगु का। सक्काय दिट्ठि, विचिकिच्छा, सिलपत्त परामास, दिट्ठि धाइ का मला। व स्वंगू क्लेश मदइ। सकदागामी जुल ला व मेगु मला लोभ द्वेष निगू कम जुइ। अनागामी जुल ला द्वेष दइ हे मखुत। अरहन्त जुल ला 10गू क्लेशं मन्त का। ला लोभ, द्वेष, मोह, मान, दिट्ठि, विचिकिच्छा, थीन, उद्धच्च, अहिरिक, अनोत्तप्प धकाः ला। व 10गू क्लेश नं मन्त का। मरुपिन्त अरहन्त धाइगु का। ला अरहन्त जुल ला इमि कुशल नं अकुशल नं मरय् धुंकल का। कुशल ज्या नं कुशलय् लाये धुंकल अरहन्त। अय्‌सां उकिं नं आशय मुक्त। अले अकुशल ज्या ला छुं हे वइ मखुत का। अथें वइ मखुत का वसपोलपिन्त। आः झी मनूतय्‌त पृथकजनपिन्त मभिंगु नं वयाच्वनी यः, भिंगु नं वयाच्वनी का झीत। गुबलें छु वइ, गुबलें छु वइ ला, झी आफै वयाच्वनी यः। तर अरहन्त जुल धायेवं कुशलाकुशलं जहं, कुशल अकुशल नं मरय् धुंकल का। यदि वसपोलपिन्सं कुशल यानाच्वंगु जूसा हानं नं जन्म काये माली का। व कुशल याःगु प्रतापं विपाक फल भोग याये माली। तर वसपोलपिन्सं पुण्य याःसां थथे दयेमा, अय् दयेमा धकाः प्रार्थना याइ मखुत का। याना मात्र हे जुयावनी का। अकुशल ला याइ हे मखुत, मभिंगु ला याइ हे मखुत का। ला अरहन्त जुल ला क्लेश हे चबुइ धुंकल का, फुत का। ला उकियात अरहन्त धाइ का। अले व अरहन्त जू नं चानचुन किसिमं मखु का। ऋद्धि सहित अरहन्त, ऋद्धि सहित हे अरहन्त जू जुयाच्वन का। अले अरहन्त जुल, जूबलय् व ला सुंक ब्याधय् च्वना बिज्यात। अले थुकी दाजुम्ह चाहिँ भोजनया हिसाब, भोजन काइम्ह जुयाः भोजन सःतः वःम्ह दाजुयात थौं छम्ह पाः 500 भिक्षु दु धकाः उकथं लिसः ब्यूगु जुयाच्वन का। व चूलापन्थीत हिसाबय् मतः का किजायात। छाय्‌धाःसा व वने धुंकूम्ह धकाः मतिइ तयातःगु। अले भगवान बुद्ध सहित अन दाताया छेँय् भोजन याये बिज्यात। चूलापन्थ छम्ह मथ्यं, मथ्यंलय् उबलय् भगवान बुद्धं पात्रया पुसा उलाः मबीकं मेपिन्सं उलाः भपी मज्यू का। अनुमोदन धकाः आशीर्वाद बीमाः। अले सकलें बिज्यानाच्वन, चूलापन्थ छम्ह मथ्यंबलय् भगवान बुद्धं पात्रय् उलाः मबिज्याः। दक्वस्यां छाय् थें, छाय् थें, छाय् थें धकाः जुयाच्वन। अले भगवान बुद्धं सीकाः, छम्ह भिक्षु मथ्यंनि, छम्ह भिक्षु मथ्यंनि धकाः धाल। धाःबलय् दाता वनाः स्वः वन। बिहारय् स्वः वंबलय् ला चूलापन्थं ला ऋद्धि शक्तिं यक्व भिक्षुपिं दय्‌कातल बिहारय्। गुलिस्यां चीवर हियाच्वंपिं, गुलिस्यां चीवर सुयाच्वंपिं, गुलिस्यां सफा सुग्घर यानाच्वंपिं यक्व भन्ने छम्ह धकाः काः वन यक्व खन का। खंबलय् भगवान शास्ता अन बिहारय् ला यक्व हे दु भन्तेपिं धाल। आः यक्व दःसां नं चूलापन्थ भन्ते धकाः सःति, सुनां हजुर धाल वइत ब्वना हि धकाः धाल। धाःबलय् धात्थें अथे वनाः सःतः वन। सःतः वंबलय् ला यक्व दःसां नं चूलापन्थ भन्ते धकाः सःतूबलय् हजुर धाःसां वसपोलत थियाः मला ब्वना हि बिज्यात। मेपिं लोप जुयावन। धाःबलय् ऋद्धि शक्ति अरहन्त जूच्वन ला, ऋद्धि शक्ति सहित। गुलिं ऋद्धि मदय्‌क अरहन्त जुइ, गुलिं ऋद्धि शक्ति अरहन्त जुइ जुयाच्वन का। अले अय् जूबलय् व चूलापन्थ बिज्याकाः तिनि हे पात्र उलाः बिज्याः वं भगवान बुद्धं। उलाः बिज्यानाः चूलापन्थयात मला का छं थौं भुक्तानुमोदन, भोजनया अनुमोदन या धाल। धाःबलय् दाजुम्हय्‌सित ग्यात का। अयो गाथा छम्ह हे मवःम्हय्‌स्यां नं व गय् यानाः अनुमोदन याइगु जुइ का धकाः मनय् धन्ना का। धन्नासां नं अले वय्‌कः ला दक्व हे वये धुंकल का। हला। वं ला फुक्क त्रिपिटकया सारांश कयाः अनुमोदन यात। बांलाक याःबलय् ला दाजुम्ह ला छक्क का, ओहो, भगवान बुद्धया मला वसपोल गुरु, वसपोल गुरुया चाहिँ यक्व हे मान भाव दु खनी। जिं बोध याये मफुम्हय्‌सित भगवान बुद्धं चाहिँ बोध यानाः वं जि स्वयाः नं च्वय् लाकाबिल। थथे प्रशंसा यात। अले प्रशंसा याःबलय् भगवान बुद्धं कनाबिज्यात कि जिं वइत अथे बोध यानागु आः जक मखु, न्हापाया जन्मय् नं जिं अथे बोध यानागु दु धकाः ले न्हापाया जन्मय् छगू घटना कना हे बिज्याःगु का भगवान बुद्धं। अले न्हापाया जन्मय् छु जू धाःबलय् न्हापाया जन्मय् नं व सेंत कुलय् जन्म जूम्ह मचा जुल। अले गुरुकुलय् तये यंकूगु का। अले गुरुकुलय् तये यंकल, मचा तसकं ज्ञानी हं। धयागु खँ न्यं, गुरुं धाःगु खँ आज्ञा पालन याः। आखः छता ब्वने मफु हं, न्हापाया जन्मय् नं आखः ब्वने मफु। मफुबलय् अले व ज्ञानी, मेमेपिं आखः ब्वने फु। अले गुरुया ला चिन्ता, आः थ्वइत गय् यानाः आखः ब्वंके ब्यु, गय् यानाः वइत सय्‌के ब्यु धकाः चिन्ता। वं ला ब्वने हे मफु जुयाच्वन, मफु। आः मला मेपिं सय्‌काः ल्याहां वनेगु टाइम जुइ धुंकल। थ्वया छुं हे विद्या सय्‌काः मकाः। आः न्ह्यागुसां छगू ला वइत ज्या बी माली थेत, नत्र ला वया जीवन हे बर्बाद जुइ। मला, आः छि कि ज्या सय्‌के माला कि आखः सय्‌के माःनि जीवनय् ला। निगू मध्ये छगू ला सय्‌के माःगु जुयाच्वन। अले गुरुं करुणा तः। करुणा तयाः व आखः मसय्‌क ल्याहां वन ला वया जीवन बर्बाद जुइ। अले जिगु नां नं बर्बाद जुइ। फलानाम्ह गुरुयाथाय् आखः ब्वंवना, आखः छगू हे मसः, बांलाक स्यना मवः धकाः बर्बाद जुइ। उकिं नं जिं वइत बांलाःगु हे ज्ञान छगू बी माल धकाः गाथा छपु बिल वइत। न्ववाकेगु मन्त्र छगू। छु ब्यू धाःले, कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि जानामि धकाः धाःगु पति व श्लोक छता वइत कण्ठ वय्‌कि धकाः बिल। अले व छं वय्‌के मफइ धकाः स्यू, याकनं वय्‌के मफुम्ह जुल मला। आः छं थ्व 100 रा ब्वने माल ला, गुलि ब्वने माल छं ब्वना, थ्व गाथा छगू मवय्‌के मते नि, थ्व छपु बांलाक वय्‌कि धाल। धाःले ला वं मेहनत यात का। मेहनत यात, दंसां दंसां वं कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि जानामि धयाः वया बांलाक ब्वंबलय् वये वल का। आः झी नं ब्वनीबलय् मवः धकाः त्वःतेगु मखु का। झिकः ब्वनाः मवःसा निकः ब्वनेगु, निकः ब्वनाः मवःसा न्यय्‌कः ब्वने माल, ग्वःकः ब्वने माल, ब्वना ब्वना ला वये वइ का व। याकनं मवःसां छन्हु मखु छन्हु वइ। अले वइत नं मला 100 रा ब्वने माःसां छं ब्वनाः थ्व छता ला मवय्‌के मते छं, वय्‌कि नि, मेहनत या धकाः गुरुं चाहिँ स्यनाबिल। वं नं अले मेहनत यात का। मेहनत यायां ब्वब्वं ब्वब्वं 100 रा थ्यंबलय् तिनि हे वल व। कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि जानामि धयाः वल। वःबलय् अले वइत धाल का, का आः छं थ्व गाथा, आः छंगु देशय् वनाः नं छं चान्हय् न्ह्यः म्वःसां ब्वँ, न्हिनय् नं ब्वँ, बहनी नं ब्वँ, गुलि लात उलि ब्वँ छं, न्ह्याबलें ब्वनाति, छन्त थुकिं ज्या वइ, छंगु जीवन तरे जुइ धकाः वइत स्यना बियाहल। अले स्यना बियाहयाः व ल्याहां वल। ल्याहां वःबलय् मांबौपिं नं खुसी जुल। आखः ब्वनाः सय्‌का वल धकाः मला लय्‌ताः। अले वइ ला वया जक ब्वनाच्वनीगु का। कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि धकाः ब्वनाच्वनीगु। ब्वना च्वंच्वं च्वंच्वं अले छन्हु अन हे देशय् मला राजगिरि देशय् जुजुया मतिइ वं का। जिं राज्य यानाच्वनागु ठीक जू कि मजू? आः मनूतय्‌सं ला न्ह्यःने छगू खँ ल्हाये यः, पिने छगू खँ ल्हाये यः। मला आः जिं राज्य यानाच्वनागु जनतातय् चिज हे जू कि मजू? आः थ्व छकः चिवा कयाः भेष बदले यानाः न्यं वने माल धकाः जुजुया साधारण वसः पुनाः वं का। मनूत थें तुं। आः झी वसलं साहु जुइ नं ज्यू, गरिब नं जुइ ज्यू ला। वसः किसिमं। अले वं गरिबतय् वसः पुनाः बहनी चाचाः ह्यूनाच्वं। चाः ह्यूनाच्वं, अले व चूलापन्थ का मला न्हापा। अले व मचाया नं न्ह्यः मवयाः बहनी द्वरय् यानाच्वं। कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि जानामि धकाः हालाच्वं। व हे छेँय् खुँतय्‌सं खू वल। मला खुँत प्यम्ह न्याम्ह वयाः खू वयाच्वं जुल। इमि अंगः फुरे यानाः वयाच्वंबलय् लाक तालं व शब्द। ताःबलय् ए, झी अंगलय् अंगः स्यंकाच्वनागु मालिकं ताल नि। उकिया अर्थ छु धाःबलय् छिमिसं छु छु यानाच्वना व फुक्कं जिं स्यू धाःगु अर्थ का। ला, कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहं जानामि धाः। छिमिसं छु छु यानाच्वना व फुक्क जिं स्यू धाःगु जुल। हे, झीसं अंगः ह्वखनाच्वनागु स्यू धाल। तले मालिकया न्हिलं चाः, नु, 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 झी बिस्युं नु धकाः बिस्युं वन खुँत ख्वाः। आः बिस्युं वंबलय् भचा जुल मखु ला, इमिगु छेँय् सम्पत्ति खुया मयंकल। अले व जुजुं स्वयाच्वंगु दु का। जुजु ला भेष बदले यानाः न्यं वः नि, मनूतय्‌सं द छुं खँ ल्हानाच्वन ला, छु यानाच्वन ला धकाः न्यं वः। अले जुजुं ला खन, व छेँय् ला खू वःपिं हे खुँतय् बिस्युं वं का। गय् जुयाः बिस्युं वं धकाः अन छेँय् वयाः स्वः वःबलय् व मचां व ब्वनाच्वं वं। कथयिष्यसि कथयिष्यसि किं कारणं कथयिष्यसि, अहमपि त्वं जानामि जानामि धाःगु व ब्वनाच्वंगु जुयाच्वन। अले जुजुं सीका काः का। ए, आमन्त्र छगू दः नं ति। जितः नं ति धकाः धाल। धाःबलय् वं ब्यू का। अथें ला बी मखु, जिगु सरह तयाः, जुजुया सरह, मला, मन्त्र काइम्ह सरह तयाः ब्यूसा जक बी, नत्रसा बी मखु धाल। का अय्सा जिथाय् छेँय् वा छ धकाः छेँय् ब्वना यंकल। जुजुया छेँय् का, बृहस्पति यंकाः छेँय् यंकाः जुजु च्वनीगु आसनया सरह हे वयात लायाः व मन्त्र स्यनाकाल जुजुं नं। स्यनाकाल, अले जुजुं नं ब्वनाच्वनीगु का। व मन्त्रं यानाः इमिथाय् छेँय् ला खुँत बिस्युं वन हला। आः जिथाय् नं जिं थ्व ब्वनाच्वना ला दः नं भय बिना मदइ धकाः जुजुं नं मवतले चान्हं निन्हं ब्वन, ब्वन, ब्वन। अले व अथे ब्वनाच्वं, अले व जुजुयात नं छगू छु जुयाच्वं धाःबलय् सेनापति मयः जुजुयात। सेनापति जुजु मयः याच्वं। सेनापतिं जुजुयात सय्काः थः हे जुजु जुइ। अयो, वया चित्तय् वयाच्वं जुल। वयाच्वं जुयाः अले छन्हु व सेनापति आः गय् यानाः जुजुयात मदय्के माली धकाः बिचाः यायां छन्हु बिचाः वल। आः सुयात छु याःसा वयात जुजुयात मदय्के फइ, खतम याये फइ धकाः बिचाः यायां छन्हु जुजुया नं मतिइ वल। व सेनापतिया मतिइ वल कि आः जुजुया सँ खाइगु टाइमय् नौचित खँ स्यना तये माली का। आः नौचा मला सँ खाइगु टाइमय् नौचित स्यना तये, वयात ध्यबा बियु। आः ध्यबा बिल ला मयःगु ज्या छु दइ मनूतय्सं मला। आः ध्यबा काये दत ला न्ह्यागुं याये यःपिं मनूत। आः नौचित ध्यबा बियु, वयात सेनापति याये धायेगु। जि सेनापति जुजु जुयु, नौचित सेनापति यायेगु धकाः वयात धयाः छं सँ खायेबलय् जुजुया गःपः चुरुंक पाला बिनि धाल। अले नौचां नं ध्यबाया लोभं दये धाल का। ला, झी पाप खना मग्याःपिनि अय् जुइ यः खन का। अले ला ज्यू का धाल। धात्थें अले सँ खायेगु दिनय् व नौचां ला विशेषं चकु ज्वय्कल। मला जुजुयात नं सँ खायेत ठिक्क याके बियातल मला। आसिनि जि चकु छकः ज्वय्के धकाः ज्वय्काच्वंगु का। ज्वय्काच्वंबलय् थुकी जुजुया व हे मन्त्र जप यानाच्वंगु का। घटेसि घटेसि किं कारणं घटेसि, अहमपि त्वं जानामि जानामि धकाः ब्वनाच्वन। ब्वनाच्वंबलय् ला नौचां सिल का वं। खला नौचे छु छु यानाच्वंगु खः, जिं स्यू धाःगु जुल नि जुजुं। मला छं छु छु यानाच्वन जिं फुक्कं स्यू धाःबलय्, ओहो, जिं ला जुजुयात सिधय्के त्यनागु ला जुजुं स्यू खनी धकाः व च्वय्काच्वंम्हय्सिया ल्हाः थर्र खानावल। थर्र खानाः ग्यानावः जुजुं खन। खनेवं, ए, छ छाय् ग्यानागु, आँ? छ छाय् ग्यानागु धा धाल। महाराज, जिं आल्पं मखु नि, जिं आल्पं मखु। छुकिया कारणं ले धा, मग्यासे धा। अले नत्रसा छन्त सिधय्का छ्वयेत ला जिं धकाः जुजुं नं ख्यात। आः मधासे मजिल खला। मधासे मजूबलय् ला अले नौचां कन। महाराज, जिं याये त्यनागु मखु नि। सुनां धाःथें याये त्यनागु ले? छपिनि सेनापतिं छपिन्त स्वये मयः। छपिन्त थ्व चकुतिं ध्यनाः स्याना छ्व धकाः धाः मला। थ्व बियाः प्रलोभन क्यन। उकिं जि थ्व चकु ज्वय्काच्वनागु महाराज धाल। धाःबलय् ला अले जुजुया ला तं पिहां मवइ ला। अले सेनापति खनाः तं पिहां वल। पिहां वयाः अले नौचित धाल का, का छन्त जिं सेनापति यायेगु। आः व सेनापतित जिं थन तये मखुत, वइत पितिना छ्वयेगु धकाः अले सेनापति वःबलय् वइत दण्डकर्म बियाः वइत व गु जागिर खः, व त्वःतका छ्वत का, पितिना छ्वत का। अले व नौचा ला वया दोष मदु नि, सेनापतिं धयाः यायेत्यंम्ह जुल नि, मखु ला, जुजुयात स्यायेत्यंम्ह जुल। अले व नौचित नं वइत जागिर बियातल। अले थुके व घटेसि घटेसि किं कारणं घटेसि अहं जानामि धाःम्ह व मचा मला छेँय् हयातःगु दु। अले व मचायात हे सःताः वइत मुख्यमन्त्री यानाबिल, प्रधानमन्त्री धायेथें तुं। अथे यानाः अथे राज्य याना वन। थथे जिं न्हापा थथे याना वयागु दु। थथे मसःम्हय्सित मला गाथा छथाय् ब्वने मफुम्ह, पाठ छगू हे वय्के मफुम्हय्सित जिं थथे वइत गुपति ज्या जू, व बियाः जिं वइत बध याना वया धकाः कन। कंबलय् व न्यनाः अप्वः हे मनूत ज्ञान प्राप्त जुल धाःगु दु का। उकिं गुरु धइपिं यज्ञपिं माः। आः गुलिं गुलिं गुरुपिं हारांपिं नं दु का, हला। इमिगु स्वभावय् चर्कोपिं नं दु का। अले अथे जुल ला, अले आः व चूलापन्त धइम्ह नं ला दाजुयाथाय् च्वने मफुत नि, हला। दाजुम्हं मयल, वइत गाता छपु हे मवःम्ह धकाः हुँ धाःबलय् वया ला पुण्य संस्कार दु, गुरुम्हं मस्यू, भगवान बुद्धं नं स्यू, व ला मला अनन्त जुइगु संस्कार दु सियाः, अले भगवान बुद्धं हे सःताः वइत ज्या ब्यूगु का। साधारण तरह याःगु मखु नि हला, अथे रुमाल बुबु स्याकाः। आः झी तरय् मजू छु जुइ जुइ हला। झी नं उलिमछि उपदेश न्यनाच्वना, शीलय् च्वनाच्वना, आः अय्‌पिं गुरु चूला वःसा झी नं तरय् जुइ जुइ का हला। भगवान बुद्धं ला ल्वःल्वःपिन्त ल्वःल्वः किसिमं उपदेश बियाः तरय् याना बिज्याइगु का। आः अरहन्त जुइगु शक्ति दुपिं ला भगवान बुद्धयाथाय् वा धालं मवनीपिं हे यक्व दु का। झी भगवान बुद्धया पालय् बिम्बिसार महाराजया महारानी नां स्यू मखु ला? खेमा महारानी। खेमा महारानी धइम्ह सिक्क बांलाः। तसकं बांलाः मला। आः शरीर तःधिकः नं मखु, चिधिकः नं मखु, ल्वहं नं मखु, गंस्यू नं मखु, शरीर नं ठिक्क, ख्वाः नं, न्हाय् नं चतक, मिखा नं चतक, फुक्क हे बांलाः का। व अरहन्त जुइगु शक्ति दु का वइके। तर बिम्बिसार राजां बिहारय् नु धाःसा माः धइगु। छाय् धाःसा बिहारय् वनाः स्वये क्वय्‌म्ह थें क्वय् वन्दन याये माली हं बुद्धयात। अले मेकअप यानातःगु स्यनी हं। व बांलाःम्ह मला, अले अभिमान दु का वया, रूपया अभिमान। बांलाः धकाः। तर बिम्बिसार राजा सोतापन्न जुइ धुंकूम्ह मला, मार्गफलय्, मार्गय् थ्यने धुंकूम्ह अरहन्त ला मजूनि। अले थःम्हं धर्म थूबलय् थः श्रीमतीत नं धर्म थुइके मास्ति वः का। धर्म थुइका ब्यूसा तिनि ला दुर्गति वने म्वाःलि सिनावनीबलय्। यदि धर्म मथुल धाःसा वं अकुशल ज्या याःबलय् ला दुर्गति लाः वनी, मखुथाय् लाः वनी, बिम्बिसार राजाया थन्ना। तर महारानीत न्ह्याक्व नु धाःसां हे वनी मखु का। अभिमान दयाः, जि बांलाःम्ह मला, बिहारय् वनाः स्वये क्वय्‌म्ह थें क्वय् च्वनाच्वने माली, वन्दन याये माली, अय् धकाः उइके अभिमान का। अले भगवान बुद्धं नं अले बराबर उपदेश बियाच्वनी बिम्बिसार राजायात। वया मेगु छुं हे दुःख मरु, वया महारानी छम्ह धर्मय् हये मफयाः दुःख। अले अय्‌जूबलय् ला छन्हु उपाय माला स्वःगु का। उपाय माला स्वःबलय् भगवान बुद्धयाथाय् वने मास्ति वइगु मला, हरेक म्ये म्ये हाय्‌कातःगु का बगैँचाय्। हाय्‌का हाय्‌कातःबलय् महारानीया व म्ये तायाः न्यं वने मास्ति वःगु का। न्यं वने मास्ति वयाः महाराजयात प्रार्थना याः, महाराज, जि अन वेलुवन बगैँचाय् म्ये हाय्‌कातःगु बांलाः, अन छकः न्यना वये नि धकाः धाल। आः जुजुं नं वया मला प्लान ग्वयातःगु जुल। ज्यू ज्यू वना वा धकाः धाल। केहेँतिपिं नाप ब्वना वन। वं वं अले उखुन्हु दिनय् भगवान बुद्धं वया खेमा महारानी बौद्ध जुइ सियाः वयात नं चानचुनं बौद्ध यानाः गाःम्ह मखु का। अथें अनित्य दुःख खनाः जक बौद्ध जुइम्ह मखु। व स्वयाः बांलाःपिं क्यनाः हे बौद्ध याये फइगु सियाः भगवान बुद्धं ला अप्सरातय्‌सं पंखां काय्‌काच्वं। निम्ह व स्वयाः नं बांलाःपिं, चौबरं बांलाःपिन्सं पंखां काय्‌काः च्वंकनाः बिज्यात। महारानी नं केहेँतिपिं सहित भगवान बुद्धयाथाय् नं थ्यन। थ्यंबलय् महारानी ला गजब का का, जि बांलाः धकाः च्वनाच्वना ला, थन भगवान बुद्धयाथाय् ला जि स्वयाः चौबरं बांलाःपिन्सं पंखां काय्‌काच्वं भगवान बुद्धयात। का जि बांलाः धकाः च्वनाच्वना ला सितिं वन का धकाः। अले वया अभिमान ला खुतुरुक हे कुतुं वन। कुतुं वन, अले भगवान बुद्धं नं बिस्तारं व पंखां काय्‌काच्वंपिं बुच्चा बुच्चा यानाः हल ला, भ्रिभ्रिसं हाकु नं तुइका तुइका हल, लाउ नं कय्‌कय् कय्‌कय् कुंका हल, जँ नं कय्‌कय् कुंका हल। व पंख छपाः ज्वने मफयाः घ्वारांक हे वन का। 80-90 वर्ष थ्यंबलय् अथे जूबलय् महारानी ला थारा नःगु का। का, जि नं अय् बांलाःम्ह ला अय् जुइ तिनिगु खनी, छु धकाः जिं घमण्ड यानाच्वं धकाः वया अभिमान कुतुं वंबलय् तिनि भगवान बुद्धं चतुरार्य सत्यया खँ कना बिज्याः अरहन्त हे जुल महारानी नं, हला। उकिं भगवान बुद्ध धइम्ह गुरुपिं नं गुरु का, हला। सत्था देव मनुष्यानं, देव ब्रह्मपिं स्वयाः नं महागुरु देव। वसपोल बुद्धं झी मनूतय्‌त मनूतय् चरित्र स्वयाः कना बिज्याइबलय् अप्वः यानाः मनूत सोतापत्ति, सकदागामी, अनागामी, अरहन्त मार्गय् यक्व यक्व हे थ्यना वंगु दु।